श्री शिवस्तुति, शिवस्तुति। कैलासराणा शिवचन्द्रमौळी फणीन्द्रमाता मुकुटी झळाळी कारुण्यसिन्धु भवदुःखहारी तु शम्भो मोण तारी तुज वीण शम्भो मोण तारी रविन्दुदानल पूर्ण भाी स्वते जनेत्रीति मिरन्धी ब्रह्माण्डधिशा मदनान्तकारी तुज शम्भो मोण तारी तुज वीण शम्भो मोण तारी जटावभूति उटिचन्दना कपालमाला प्रीतगौतमीची पञ्चानना विश्वनिवान्तकारी तुजवीण शम्भो मज कोण तारी तुजवीण शम्भो मज कोण तारी वैराग्ययोगी शिवशूलपाणि सदा समाधि निजबोधवाणी उमानिवासात्रिपुरान्तकारी तुज वीण तारी तारी उदारतिशैलजेता श्रीविश्वनाथ मनति सुरंसा दयानिधितो गज चर्मधारी तुज वीण शम्भो मज कोण तारी तुज वीण शम्भो मजकोणतारी ब्रह्मादिवन्दी अमरादिनाथ भुजङ्गमाला धरि सोमकान्त गङ्गाश्रीरी दोषमहाविदारी ीण शम्भो मोण तारी तुीण शम्भो मोण तारी कर्पूर गौरी गिरिजा विराजी हा हले कण्ठनिरा साजी दारिद्र्य दु े निवारी वीण शम्भो कोण तारी तुज वीण मज कोण तारी, तारी।, तारी। स्मशान क्रीडा करिता सुखावे ो देवचूडामणि कोण आ उदासमूर्ति जटाभस्मधारी तुज वीण शम्भो कोण तारी तुज वीण शम्भो कोण तारी भूतादिनाथ अरि अन्त काचा तो स्वामी माझा ध्वज शाम्भवाच राजा महेश बहुबाहुधारी तुज वीण मज कोण तारी तुज वीण मज कोण तारी नन्दीहरासा हरिनन्दिकेश श्रीविश्वनाथ मणति सुरेश सदाशिव्यापकतापहारी तुज तुजवीण शम्भो मजकोण तारी तुजवीर शम्भो मज करिकाम भयानकभीमविक्राळनग्न तोरुद्र तोरुद्रविश्वं भरदक्ष भारी ीण शम्भो मोण तारी तुज वीण शम्भो मोण तारी इच्छा हराची जग विशाल विशायी रचितो हरिब्रह्म गोळ उमापतिभैैरवविघ्नहारी तुज वीण शम्भो कोण तारी तुज वीण शम्भो कोण तारी भागीरथितिरसदा पवित्र जे थे असे तार मंत्र, विश्वेश तारकब्रह्ममन्त्र विश्वेशविश्वं भरत्रिनेत्रधारी तुज वीण शम्भो मज तारी तुज वीण शम्भो मज प्रयाग प्रयागवेणी सकला हराचा पादारवि वहति हरी मिनी मङ्गलमोक्षकारी तुजवीण वीण शम्भो मोण तारी तुज शम्भो मोण तारी

तुज शंभो शम्भो मज कोण तारी सर्वान्तरी व्यापकजो नियन्ता तो प्राणलिंगा जवळी महन्ता अंकी उमाते गिरिरूपधारी तु वीण शम्भो मजकोण तारी तुज वीण शम्भो मजकोण तारी सदा तपस्वी असि कामधेनु सदा सतेज शशि गौरी पति जो सदा भस्मधारी तु वीण मज कोण तारी तुज वीण मज कोण तारी कर्पूर गौर स्मरल्या विसावा चिंता चिन्ता हरिजो भजका सदैवा अन्तिस्वहीतसूचनाविचारी तुज़वीणशम्भो मज कोण तारी विरामकाळी शरीर उदास धरी च धीर चिन्तामणि चिन्तनि चित्तहारी वीण शम्भो कोण तारी तुो वीण शम्भो कोण तारी सुखावी सकली सुखा दुखावसानी टळती दुखा जगाची देहा वसानी धरणी थरारी तुज शंभो मज कोण तारी तुज शंभो मज कोण तारी अनुहत शब्द नमाय त्याचे निनादे भवशून्य होय कथा निजाङ्गे कुमारी तुज शम्भो मज कोण तारी वीण शम्भो मज कोण तारी कोणतारी स्वलीला वदनी विलासे ब्रह्माण्डगोळी असुनी नदिसे भिल्ली भवानी शिव तुज वीण शम्भो मजकोण तारी तुजवीण शम्भो मोण तारी भीता बे भी शोभा जडितवरि किंकि श्रीदेवदत्त दुरितन्त्यकारी तुज वीण शम्भो मज कोण तारी तुज शंभो मज कोण तारी जीवा शिवांची जडली समाधी। विटला तुटली उपाधी शुद्ध स्वरे शुद्धस्वरे गर्जतिवेदचारी तुज वीण शम्भो मज कोण तारी तुज वीण शम्भो मज कोण तारी निधान भरला पहा निजांगे शिव पहाजाङ्गे शिवज्योतिर्लिङ्ग गम्भीर धीरसुरचक्रधारी तुज शम्भो मज कोण तारी तुज शम्भो मज मन्दार बिल्वे बकुले सुवासी माला पवित्र वाहा शंकरासी काशीपुरी भैरव विश्वतारी तुज वीण शम्भो मोण तारी तुज वीण शम्भो मज कोण तारी जाई जुई चम पक पुष्प जाति शोभे गला मालति माळहती प्रताप सूर्य शरचापधारी तुज वीण शम्भो मोण तारी तुज वीण शम्भो मोण तारी अल क्षमुद्राश्रवणी प्रकाशे सम्पूर्णशोभावदनी विकासे नेई सुपन्थे भव पैलतीरे तुजवीणशम्भो मजकोणतारी तुज वीर शम्भो मज कोण तारी नादेश नामा सकळा जिवाला मना शिव मंत्र माला, पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी वीण शंभो मज़ कोण तारी वीण शम्भो मज कोणतारी तुज वीण शम्भो मोण तारी एकायेरी गुरुराजस्वामी चैतन्यरूपी शिवसौख्यनामि शिणलो दयाळा बहु साल भारी तु वीण शम्भो कोण तारी तु वीण शम्भो कोण तारी तु वीण शम्भो कोण तारी सुजवीण शम्भो मज शास्त्राभ्यासन को श्रुति पढु न को तीर्थासि न को योगाभ्यासनको व्रते न को कालाचे भयमानसी धरुनको, दुष्टास को जाची न जाचिया स्मरणे पतिततरति तोषम्भु सोडु न को जाचिया स्मरणे तोषं भु सोरुनो तोषम्भुसोरुन तोषं भु सोड नो शिवो शिवोः